नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल रंग हो 36 रंग चंपू राजा के संग। और संगवारी हो, जैसे कि मैं मोर लाइव स्ट्रीम में बताए रहे हूँ कि मोर एक और चैनल है चंपू राजा के नाम से, वो चैनल ला मॉडिफाई करत हों मैं हा वीकली अलर्ट नाम से। जी हाँ संगवारी हो, जेमे छोटे छोटे न्यूज़ क्लिप बन के आपके बीच अच्छा अच्छा जानकारी, नवा नवा जानकारी देबो। शासन की कोई भी योजना आथे तेला बताबो, सीएससी से रिलेटेड कोई और जानकारी रहे तेला बताबो, अपन तरीका से बताबो। न्यूज़ टाइप से तो रहीच, लेकिन ओला मैं अपन कुछ मिठास डाले के प्रयास करबो संगवारी हो। और ज़्यादा अच्छा रही कि छत्तीसगढ़ी और हिंदी में बीच आपके बीच लात रहबो, आप मन दोनों के आनंद लेत रहो। तो संगवारी हो, वो चैनल के लिंक मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देंव, वहाँ जाके आप सब्सक्राइब कर सकत हो। और संगे संग एक बात और बता दऊँ कि हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध बेंजो वादक आदरणीय वासु पटेल जी ला, वासु पटेल सीजी, ओकर बेंजो वादक के चैनल है वासु पटेल सीजी, ओकरो लिंक मैं नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देहूँ, वहाँ जाके भी आप सब्सक्राइब करो। और वासु पटेल जी ला हमर चैनल के माध्यम से ओकर वासु पटेल सीजी चैनल 1 लाख सब्सक्राइबर पूरा करे के टीम रंग हो 36 रंग के डहार ले बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं, बधाइयाँ। आप अइसने प्रगति करत रहो, अइसने उन्नति करत रहो। और संगवारी हो, मोर चैनल चंपू राजा अब मॉडिफाई होए बर जात हे वीकली अलर्ट नाम से, वो चैनल भी आप सब्सक्राइब कर लो। और वो चीज़ में हम कुछ नवा करके दिखाबो, कुछ अलग करके दिखाबो, तो बिल्कुल आप हमर से जुड़े रहो। जय जोहार। सुनत हस? हाँ। आज मैं नहीं पगली, तो तोरा आज इधर ना मट्टी मिल जाए। अरे हम रहेन हम। कैसे टाइप से बात करे, माँ कसम। माँ कसम, खूंटा तोला देखे हूँ ततका बेरा। तेकर ले हटा यार, मोला अपन रास्ता चल। हाँ, त चल ना, तोला आने गाँव का, आने गाँव का काम, रेंग बेटा। ए राधा। टुरी ल देखत त घुचत नहीं। एक ठन तोर से काम रहिस जी। का काम? का काम ही बताबे तब तो। सुनत हस? हाँ। मैं एक बेर सापक हरंव। हाँ। अउ मोर ड्यूटी ना छुरा म लगे हे। आई छुरा म लगे हे। हाँ। लेकिन ये तरफ से जाऊं कि ये साइड से जाऊं, वही मोला समझ में नहीं आत हे। दिखत हस, दिखी म लड़का काफी हैंडसम और स्मार्ट भी हे। हाँ, हाँ। और ये मोर इज्जत भी बचाइस। अब एला बोलों तो कैसे बोलों? तेकर ले ऐसे करथों, ये छुरा जाना चाहत हे ना, ये छुरा के रास्ता ला मैं गलत बता देथों, तब तो मुलाकात जरूर हो जाही। सुनत हस राजू? हाँ राधा। सुन ना, छुरा ना, एती ले नी जाय, ए डहा ले जाथे। ऐसे क्या? हाँ। चल ठीक है जी, अगर जिंदगी रही ना तो मुलाकात होबेच करही। छुरा ई डहर हे, यहाँ डहा छुरा हे। टुरी ल देख ले कैसे रास्ता बता, मोला का करे बर हे। जवानी गोरी हाय लव कहे वो, जवानी टूरी हाय लव कहे। ये तोर उमरी होगे हे 16 साल, जवानी टूरी हाय लव कहे। तोर उमरी होगे हे 16 साल, जवानी टूरी हाय लव कहे। जवानी टूरी हाय लव कहे, ओ, जवानी टूरी हाय लव कहे। जवानी टूरी हाय लव कहे, ओ, जवानी टूरी हाय लव कहे। ये तोर उमर होगे हे 16 साल, जवानी टूरी हाय लव कहे। ये तोर उमर होगे हे 16 साल, जवानी टूरी हाय लव कहे। ये तोर उमर होगे हे 16 साल, जवानी टूरी हाय लव कहे। देख न दई, मैं राजू के रास्ता बता दिहों, पता नहीं कहीं जंगल में भटक जाही, तेकर ले आवाज देखथों, वो तो ज्यादा दूर गे नहीं होही। राजू। खूंटा। राजू। राजू। अरे यार, ये सुनसान जगह मोला कोन आवाज देत? राजू। ए राधा, का होगे जी, ते मोला पुकारत हस? सुनत हस राजू? का होगे? मैं ना तोला छुरा के रास्ता गलत बता दे हूँ जी। का बोले? छुरा के रास्ता गलत बता दे हूँ बोली। आज मैं तोर इज्जत बचाए हूँ अउ ते मोला गलत रास्ता बतात हस। तोर जैसे लड़की ना जिंदगी में पहली बार देखे हूँ। गलत रास्ता बताए कुछ वजह भी तो। ऐसे कौन सा वजह रिहिस पगली, ते आज ते मोला गलत रास्ता बताए हस? सुनत हस राजू? हाँ। मैं ना तोला जे पल में देखे हूँ राजू। अच्छा। ओ पल से मैं तोर हो गेंव जी। कैसे खूंटा, जतका बेरा देखे मैं तोर हो गेंव जी, मैं तोर हो। ए राधा। हाँ राजू। का घुमा फिरा के बात करथस जी? काय तेला साफ सुथरा बोल ना। सुनत हस राजू? हाँ। मोला ना तोर से प्यार होगे राजू, I love you Raju. I love you Khunta, I love you Khunta. जेला मैं लड़का होके लड़की नहीं बोल सकेंव, आज लड़की लड़का ल बोल दिस। अरे लगथे अरे मोर से मजाक करत हे। ए राधा। हाँ राजू। सुनत हस जी? हाँ। ते सब चीज के मजाक करबे, लेकिन ये शब्द के मजाक मत कर। नहीं राजू, मोला ना सही में तोर से प्यार हो गे हे राजू। ऐसे का? I love you। हाँ। अच्छा, ये बता, मोर से मया करथस? हाँ। त मोर लिए का कर देबे? ए, तोर लिए राजू। हाँ। मैं तो अपन जान भी दे सकथों। ऐसे? हाँ। ये सामने खाई दिखत हे। हाँ। वहाँ छलांग लगा अपन जान दे सकबे का? मोर प्यार ऊपर भरोसा नहीं राजू। खाई कथस, मैं पहाड़ से भी कूद, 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 कूद। हो दे, मैं कबे तिहल कूद दी। हाँ। पहले कूद के दिखाबो। ले राजू, मोला विश्वास नहीं हे तोला। तेकर ले मैं कूद के दिखा। कूद, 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 कूद। ए राधा। हाँ राजू। ये सुनत हस जी? हाँ। माँ कसम, जे बात ला मैं मोर मन से बोलहूँ कहात रहेंव, तिहीच बोल डारे जी। हाँ। जतका समय देखेंव नहीं तोला, माँ कसम तोर ऊपर फिदा हो गे हों। ऐसे का? ता, लेकिन एक बात हे जी, एक बार मोर कसम खा के बोल पगली कि तोर जिंदगी भर साथ छोड़ंव नहीं। सुनत हस राजू? हाँ। मैं तोर कसम खा के कहत हूँ जी, तोर ना जिंदगी भर साथ निभाहूँ। भगवान कसम कुंठा, मैं रात भर तक तोर से मैं बात करते जाहूँ, पप्पी लेते जाहूँ। ए राधा, सुनत हस जी? हाँ, राजू। मैं तोला अतका मया करथों नहीं पगली, हाँ। तो मैं बता नहीं सकत हूँ। ओकर सेती कथे, का कथे जानत हस? जी, बता ना जी। अरे पतझड़ से पत्ते गिरते हैं, अरे पतझड़ से पत्ते गिरते हैं, उसको उठाता है कौन? और प्यार तो ऑल इंडिया करते हैं, मगर निभाता है कौन? सुनत हस राजू? हाँ राधा। पतझड़ से पत्ते गिरते हैं, पतझड़ से पत्ते गिरते हैं, लेकिन उठाते हैं कोई कोई। वाह वाह। प्यार तो ये सभी करते हैं राजू, हाँ। लेकिन निभाते हैं कोई कोई। ऊपर से गिरता है पानी क्या? ऊपर से गिरता है पानी, धरती होता है खोदरो। इन दोनों का प्यार हुआ, हम पड़े थोथरो। ए राधा। हाँ राजू। ए सुनत हस जी? हाँ। अरे जब झउहा म गोबर नहीं हे, तब फेंकथस काबर? जब झउहा म गोबर नहीं हे, तब फेंकथस काबर? जब मोर लिए मया नहीं हे, तब मोला देखथस काबर? राजू। हाँ राधा। झउहा में गोबर हे। अच्छा? झउहा में गोबर हे, तभी फेंकथों राजू। मोला ना तोर से प्रेम हे, तभी तोला देखथों राजू। एक मुठा पटवा लांटत रहेंव काय? एक मुठा पटवा लांटत रहेंव, चरुदा में एकर मन के प्यार होथे, मैं सोझे भुइयां ल चांटत रहेंव। ए राधा। हाँ राजू। सुनत हस जी? हाँ। अरे दिल एक मंदिर है, अरे दिल एक मंदिर है और तुम उसकी मूरत हो। दिल एक मंदिर है और तुम उसकी मूरत हो। माँ कसम राधा, क्या गजब के खूबसूरत हो। क्या कहे? मैं सुन नहीं पाया। हाँ, हाँ, हाँ। दिल एक कोठा है। क्या है? दिल एक कोठा है, हम सब उसकी भैंसी। माँ कसम, सुबह सुबह कितना चोता चोता देती है। नाचा देखत हे केरा अउ लिमऊ। काय? केरा अउ लिमऊ नाचा देखत रहा त लिमऊ काय? केरा काय कथे बे? लिमऊ कथे काय बे? अबे तेरे को लोग निचोड़ करके खाते हैं कहाथे। काय कहाथे बे? तोला निचोड़ खाथे कहाथे। कइसे करबे भाई, हमर जात गोतियार हमला निचोड़ खाथे। तोला तो देखबे केरा। कइसे जी? साले तेरे को लोग पूरा नंगा करके खाते हैं। ए राधा। हाँ राजू। ए सुनत हस जी? हाँ। दर्द दिलों के कम हो जाते, मैं और तुम गर हम हो जाते, मैं और तुम गर हम हो जाते। कितने हसीं आलम हो जाते, मैं और तुम गर हम हो जाते, मैं और तुम गर हम हो जाते। मोरी धमतरी वाली काजल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। हे मोर काजल, हाय हाय, हे मोर धमतरी वाली काजल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। हे मोर धमतरी वाली काजल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। तोला देखे हों जब ले गोरी, धड़के मोरे दिल मा रे गोरी। तोला देखे हों जब ले गोरी, धड़के मोरे दिल मा रे टूरी, फंस गे मोरे दिल मा रे टूरी। नैन लड़ा ले, हाय हाय, नैन लड़ा के कर दे घायल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। हे मोर धमतरी वाली काजल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। देखे हों जब ले तोला रे पगली, हो गे हों तोर दीवाना। रात दिन खाली तोरे सुरता मा, नइ भावे रे खाना पीना। देखे हों जब ले तोला रे पगली, हो गे हों तोर दीवाना। रात दिन खाली तोरे सुरता मा, नइ भावे रे खाना पीना। हे मोर काजल दीवानी रे, तहीं मोरे दिल के रानी रे। हे मोर काजल दीवानी रे, तहीं मोरे दिल के रानी रे, तहीं मोरे दिल के रानी रे। नइ रहे सकों अइसे का, नइ रहे सकों तोर बिन ये पल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। हे मोर धमतरी वाली काजल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। जब जब जाए हाँ जाथस रे कालेज, रस्ता मा तोर देखत रहिथों। जब जब तैं हाँ जाथस रे कालेज, रस्ता ला तोर देखत रहिथों। जब जब तैं हाँ जाथस रे कालेज, रस्ता ला तोर जोहत रहिथों। जब जब तैं हाँ जाथस रे कालेज, रस्ता ला तोर जोहत रहिथों। हे मोर काजल दीवानी रे, तहीं मोरे दिल के रानी रे। हे मोर काजल दीवानी रे, तहीं मोरे दिल के रानी रे, तहीं मोरे दिल के रानी रे। नइ रहे सकों अइसे का, नइ रहे सकों तोर बिन ये पल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। हे मोर धमतरी वाली काजल, तोर मया मा हो गेंव मैं पागल। तोते मोते दिल ते ऊंचे, तोते मोते दिल ते ऊंचे, तोले मोके प्यार। हाय रे सजनी तोते दिल देउ यार। हाय रे सजनी मोते दिल देउ यार। तोते मोते दिल ते ऊंचे, तोते मोते दिल ते ऊंचे, ना जी। सुना ना। आज का हमर ऑफिस के पहली ड्यूटी हे, त थोड़ा जल्दी जाय लागही जी। ए, जल्दी जाबे? त। अभीचे तो आए राजू, अभीचे जाहूँ त कइसे करबे जी, जानत हस, ए सरकारी ड्यूटी वइसेच हरे जी। आज थोड़ा मोला जल्दी जाय लागही। अरे कल आ जाहूँ ना पगली जल्दी, तोला का टेंशन हे? सुन ना, कल के बजे मिलबे कहाथों? अब तिही बोल ना जी, हूँ तेला। अब बताय लागही जी, सही टाइम में आ जाबे तें। त तिही बता ना जी, कितना समय हूँ तेला कहाथों। के बजे बुलाओं का? 1 बजे ना। अच्छा। 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। ये मोर मयारू राजू, तोर से मोला मया लागे। का कहे? मोर मयारू राजू, तोर से मोला मया लागे। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाहूँ। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाहूँ। ए मोर मयारू राधा, तोर से मोला मया लागे। ए मोर मयारू राधा, तोर से मोला मया लागे। बड़ा सुंदर लागिस हे मोला, अउ ये 12 वाला के नोट ह पास में आके रेंग के दिसे, अउ 10 रुपया के नोट ला। का करबे गा? लड़का लड़की ल छोड़ के रेंग दिस। मोरे सुन्ना होगे अमरैया, बोले बनी माली रे, मोरे सुन्ना होगे अमर। मोरे सुन्ना होगे फुलवारी, हाँ, रोए बन माली रे, आज सुन्ना होगे फुलवारी। माया प्रीत के चलो, चल तो हो रे, हो रे, हो रे, या। कहाँ जाही बाछू? हो रे, हो रे, हो रे। हाँ, हाँ, लौड़ी लगती कर भुला आ गया होगा। हाँ, हाँ, रे पड़िया, हो रे, हो रे, हो रे। हाँ, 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 हाँ। हो रोलिया देथो सबला। घर दहा जाथो। कइसे रे राधा? ऐ, काय रे? तरिया में। काय टुरा तरिया में कथा? मोर डायरेक्ट है। काय? Ton, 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 ton. मामी ल बताहूँ। काला मामी ल बताबे तोर? तरिया के। नहीं। नहीं जानस रे। टुरा तरिया में रिस का कथा? काला कथा बने कबे तब तो? 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जा। छी रे, कइसे कइसे कथा तिहाँ बने कना काय बात थी? या, नहीं जानत का था? काबर जानबो? ए, है मोर काजल। सीधा ही। रईपुर वाली कथे, काय कथे, कथे, हाँ, हाँ। कइसे? सुन ना रे। हाँ। मत बताबे ना। अब मोला कार छुआ था तेरी। छुबो नहीं। बरसात हो। मामी ल बताऊं? हाँ। त नहीं बताऊं। एक साल तक मैं नहीं बताऊं, जिंदगी भर नहीं बताऊं। एक घा पप्पी दे। चल, चल। नहीं दे। मामी, ये मामी। का? मरही का तब। कइसे हस रे एकदम से? काय रे? मैं तोला बड़ा कन पइसा दूँ। हाँ, त चल ले जा पप्पी में खाऊं। नी दो कहा था। छी। इतना? तोला ना, अब बड़ा कन पइसा दूँ कथूँ। पइसा काय करूँ? पइसा तो टनाटन। तोला कहीं नहीं लाग रही। दुनिया के मन पइसा के पाछू भागत हो, तेहा पइसा ला ठुकरात हस सब। छी रे। चल, चल। अउ कहीं दूसरा चीज नहीं मांग सकस रे? नहीं, अभी समय एकर हे ना। हम नहीं दाई। समय हे के मांगत जाऊं। तब दा। चल, चल। छी, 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 दाई। मामी। ए दाई, इतना। कइसे आस कथों तोला? हाँ, बने हो, चल, पप्पी ले। मैं नहीं दूं दाई। नहीं ले। हाँ। मैं बता दूं। नहीं, नहीं। ले ता तो राखी मुन्ना। हाँ, ये ले चल। छी दैया बन देखती। ये ले। छी वो। नीचे ले फिर। ये दई, ट्रा। तन मन गदगद हो गे। भारी मजा आइस गा। मामी। हाँ, काय भांचा? अरे न रे न न। आई, किसन मगन हो गे गा? वाह, या। काला मगन नहीं होऊंगा। आई? वो तो बड़े पड़िया 2 महीना के बाद जनम जाही हो। सही में का? भगवान कसम। बने धोहू मांजहू दादा। ये काकर चराई ये? अब्बड़ दिन हो गे, दूध मही खाए नहीं मिलत हे। पूरा रबी फसल के धान ल चरात हो। आई? कैसे गोठियाथस, गारी नहीं देता री? किसान मन ह। हमर घर भैंसा हे। आई? किसान मन ह कैसे कही? हाँ, त बन ल चरथे हमर मन। देख दादा, काकरो ए में मत नहीं, नहीं, कसली मसली ले ले रहा। आहो, ये दे, बाजार जाहूँ गा, तहन लेके आनहूँ। त ये दे चरुदा के मड़ई होई ते में नहीं लेते वो। आई। एक झन मइरसा वाला त मैं थोड़ी जानत हूँ। हाँ, नहीं जनमे रहिस कि दे। हाँ। ए खोलू। ओए। कसेली ने तुंहर घर? नहीं हे। अरे कसेली लेवो, पटपर पाली ल तुमन ल दे बर आहे जी। वो तो धुल ले जी। या कसेली ले ली। मैं बनाहूँ दादा। अउ कोन दे हे जानथस? कोन हे? हमर फूल बाबा। कोन हे? हाँ। ए हा आश्रित ग्राम, इहिचे के आश्रित ग्राम। हाँ। पटपर पाली। ले बता ना। अउ कोन दे हे? बालाराम ठाकुर। हाँ। वो ह 30 रुपया दे हे। हाँ। बने 7-8 लीटर धरे तिसने कसेली लूहू। बने कहत हस। प्योस खाही। हमर पार्टी के ओर से बहुत बहुत धन्यवाद। अउ जे प्रसंग तुमन बोलेव ना, ते कोन जानी गलत रहिस धुन सही रहिस ते। राजा राम सोरी 50 रुपया। हाँ। अउ हमर मौसा इमरान खान अली, वहू 50 रुपया दे हे। तो हमर मया के संदेश छत्तीसगढ़ी नाच पार्टी, ग्राम कोलदा गबौद खल्लारी, जिला महासमुंद, छत्तीसगढ़ ला प्राप्त हो हे। तो हम ओ काका मन ला बहुत बहुत धन्यवाद देथन। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। हम ओकर शुक्रिया अदा करत हन। मामी, हाँ। भारी जोर से भूख लागत हो, दिन भर के खाए नहीं हो। तभी तो रांधे नहीं हो गा। रांधे नहीं हो तो काय काय बने बने चीज खातो का हो, तुहर घर बने होय के? तोर मामा हाँ गे हाबे। त अभी चरुदा के मड़ई में उधर से माढ़े मंगवा दे खाहूँ। ये दे भांचा तोर मामा गे हे आनही ता। त मैं हा अभी काला खा मामा रईपुर गे हे, ये सेव माढ़े हे वो दे। त वो हा लानही अउ मैं अउ ले काने रहूं त मोला नहीं खिसियाही गा। ले तो भला मैं चरा चुरी का काला खाऊं। आई, भात ह बांचे हे। हाँ, त पूछत हों। उइल दे रे, कइसे करबे? अनन्या। आई, काय बड़ी माँ? ओ पाए मैं मामा घर नहीं रहा, भातेच बासी देथे। वो बने बने खाबे लिए भांचा, इकर घर काय बने बने। रात कन के भात बांचे रहिसे, तेला डुबा के रखे। पानी में डुबा दे हैं। हाँ, जा बेटी, भांचा ह ना बग्गे आ जाथे भूख लागत कहिके। ते कले जाते, हाँ, ओला दे देबे। ले ठीक हे, मैं दे देथों बड़ी माँ। हाँ। केचकेचा। काय? ये ले पानी। का बा, बाहिर है बा? अरे, बासी खाए बर गा। हाँ, ऐसे करना था। तो तोला कोन भेजत बासी? बड़ी माँ, तोला बासी दे। ओ, तमान गोबर हेरई में केंदवा खा डरे तोला उठी मान लो। अउ तो नाक ला केंदवा खात रे, मत बोल, तेला नहीं कहा था। सुखात हे। सुखात हे। कति कर खाहूँ? ये कर आजा। वह करा। लोग लइका हे। इतने झाड़ू पोछा लगाए जी, एकर बेटा। हाँ, ला ना। बइठे के। लान ना हो। का करबे दई हो, रेहे रहा के त भैंस ला चरात हो, टूरी के लालच में टूरी वह तरिया डहगरी खेलत हे। बासी ला ते ठंडा में कइसे खाहूं महतारी के। ओला मंगवा दे ना ननिया, तोर कर पैसा होई तो दे भैया करा के ला। नहीं खाओ रे। तब मैं का करती, मोर कर पैसा कौड़ी नहीं। कहूँ गोबर ओबर बेचे होबे ते कहत रहे। नहीं बेचे हो, नहीं। अभी तो सरकार ह लेथे 2 रुपया किलो। लेथे त बड़े दई गाय दी नहीं बेचे। हमार घर रेलगाड़ी में भेजवा रहे, एक रेलगाड़ी गोबर ला। बने करे। का करबे दई, भूख मरबे त खा बेचबो। साग तो ही क्या? कइसे खाथस गा, सोज बानी खा। खाए लेथे ना, चाहे टूरी हो, चाहे डौकी हो, सुवारी हो, तीर में आके सुंदर ऐसे गोठियाथे ना, ऐसे हो फलाना पका, ऐसे हो फलाना पापा, ऐसे खाथे ना, तो का उपराग खवा। त मोर बुता नहीं हे गा, मैं तोर करा लड़ हारत बैठे रहूं। त जल्दी खा, तहन मैं जतन हूँ कहा तू। त मैं खाहूँ, तोला अत्ते का जरूरी? खा दई। आई, कइसे खाथस गा? आई, धीरे धीरे खा ना, केचकेचा। ये दाई, ये कइसे खाथे यार? छी, धीरे धीरे खा ना गा। ये दाई, छी। आई धीरे धीरे खा ना गा, हाथ बचाबे। दाई, अइसने कभू खाही गा संसार में भी, का खाता। दादा। इसने कभू खाही संसार में नहीं खाय, इसने खाता। छी। ते के दिन के नी खाय रहे होबे गा, बाटी गेटका तक नी बाचत हे। त उसने खाबे गा, एक संघरा वही रहिथस। दौला दी लगा नी खाते, अड़हा जाते तभी कर पटिया जाते। कुकरी रांधवाई तोर बा। सिने कानू खाइए, लोग लइका घलो सुलिनहा खाथे, लइका मन ले गे बीते हो गे हा। मोर जुठल नहीं देखा, मोर जुठल देखाथे नहीं, भगवान कसम, 80 साल के डोकरी लइका होथे। शरम नहीं लागे। ते देवारी गरवा तो जुठल खावे मराथे। त प्रसाद तो है ना, नहीं खाना। प्रसाद अभी ते तोर बर डउका मिल जाही, मोर जुठल खाबे ते भगवान। भगवान कसम, इधर डउका रे। अभी मामी अहिस मान माने गई, अतका छापर मत आबे, दाई। ए, अब तो तउला बने सुलिनहा नहीं खाते, केच केच अइसने कानू खाही, हैं? हाँ जी। लइका घलो सुलिनहा खाथे, कइसे ढंग के खाता दई ए रे। महतारी के रे, अच्छा लागत पूछत हस तेरी। शरम नहीं लागे। आँखी कान में झन परे कि पोंछ देत हो त वो अच्छा लागत हे नहीं, कर। महूँ थोड़े कहीं कहा तो टूरी मन मोला कभू नहीं छुए रे, ते मने छुअत हे। सुन ना। काय? ये बासी बहरइया ल बला ना। तहन मोर तोर बात बतात हों। से करत रहथस एकदम बेलबेला कता। माँ कसम ले तोला देखथों त मोर मन ह। सुन। काय बता ना? सुन। त बता ना। वो इच बुता तो। कइसे करथस कस? मोला बहरान दे जात ना दे, चल तो ते तोर बुता ल कर अब। बहरइया बला। त रहा तो। अउ कते बहरइया रही। कइसे